मुंगेली, रायगढ़ अउ बिलासपुर के मतदान केंद्र म आज बिहनिया ले मतदाता मन के लगे रहिसे लंबा लंबा लाइन, जेकर ले राजनीतिक दल म बढ़िन हवे उत्साह के माहौल। प्रदेश के मैदानी इलाका में रायगढ़, मुंगेली अउ बिलासपुर जिला में भी आज मतदान काफ़ी ज़्यादा संख्या में देखे बर मिलिस। बिलासपुर में भाजपा से बेलतरा के विधायक सुशांत शुक्ला ह मतदान करिन। उहें सरकंडा स्थित लोधीपारा मतदान केंद्र में पहुंच के ओह अपन मताधिकार के प्रयोग करिन और दूसर मन ला भी मतदान के अधिकार के इस्तेमाल करे बर अपील करिन। उनकर कहना रहिसे कि यहाँ भी बिहनिया से मतदाता मन के लाइन देख के उनकर उत्साह बाढ़ गे रहिसे। उहें रायगढ़ में भी आज सुबह 7 बजे से मतदान शुरू हो गे रहिसे। रायगढ़ जिला के करीबन 1500 मतदान केंद्र म बिहनिया से ही लोगन में उत्साह देखे बर मिलत रहिसे। यहाँ 18,38,547 मतदाता मन ल मताधिकार के प्रयोग करना हे। उहें मुंगेली जिला के अलग-अलग इलाका में भी आज बिहनिया से मतदान केंद्र के बाहिर काफ़ी उत्साह देखे बर मिलिस। कुदरा, बैलगाड़ी जैसे चीज के जरिए बनाए गए मतदान केंद्र में लोगन मन ला काफ़ी आकर्षण म अनुभव होत रहिसे। कलेक्टर, एसपी के कहना रहिसे कि ग्रामीण लोगन मन ला मतदान के प्रति प्रोत्साहित करे बर ऐसे वातावरण के निर्माण करे गे हे। संगे संग मतदान केंद्र में बुनियादी सुविधा भी उपलब्ध कराए गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।